कि भैया एवरा शिक्षा के बड़ी मार चलता, जेकरा लगे शिक्षा नहीं खे ओकर जिंदगी बेकार बा। यह देख के शिक्षा के बारे में कुछ बतावे का प्रयास करतनी। आप सबके अच्छा लगी तो जरूर लाइक शेयर कमेंट जरूर करब। कि नून रोटी खा के भले जिंदगी बीतई हो, अपन न पढ़ल बाकी बबुआ के पढ़ई हो। अरे पढ़ी लिखी सीखी उहे जग में महान बा। अब पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। पढ़ लिख बबुआ नून रोटी खा के भले जिंदगी बीतई हो, अपन न पढ़ल बाकी बबुआ के पढ़ई हो। पढ़ी लिखी सीखी उहे जग में महान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। पढ़ लिख बबुआ जय हो जय हो। क्या बात है क्या बात है। लड़का उतने ला लड़का कहता आगे इहे पढ़ैया बाबा साहेब जी कइले, शरीर शिक्षा के अलख जगइले। इहे पढ़ैया बाबा साहेब जी कइले, घरे घरे शिक्षा के अलख जगइले। पढ़ी लिखी रचती हले देख संविधान बा। पढ़ी लिखी रचती हले देख संविधान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। पढ़ लिख बबुआ जय हो जय हो। लड़का कहता बन के शिक्षित तो बदल समाज हो। तहरे पबावे माई बाबूजी के नाज हो। बन के शिक्षित तो बदल समाज हो। तहरे पबावे माई बाबूजी के नाज हो। पढ़ लिख लोगवा के अलग पहचान बा। पढ़ लिख लोगवा के अलग पहचान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। पढ़ लिख बबुआ अपने न पढ़ल बाकी बबुआ के पढ़ई हो। नून रोटी खा के भले जिंदगी बीतई हो। पढ़ी लिखी सीखी उहे जग में महान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। पढ़ लिख बबुआ